बैकुंठपुर पहुंचे भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर ह पार्टी के कार्यकर्ता मन से चुनावी रणनीति ऊपर चर्चा घलो करिन। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनाव ला देखत भाजपा, कांग्रेस समेत दूसर दूसर राजनीतिक दल के तैयारी अब तेज हो गे हे। यही कड़ी म भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर ह बैकुंठपुर पहुंच के पार्टी कार्यकर्ता मन संग बैठक करिन। ए बेरा म पत्रकार वार्ता ला संबोधित करत ओम प्रकाश माथुर ह किहिन कि ये चुनाव बर भाजपा ह पूरा गंभीरता के साथ तैयारी करत हे। हालांकि जउन सरकार पहिली ले बने हुए हे, ओला हराना भाजपा बर आसान नइ होही, लेकिन नवा मतदाता मन और मतदान के अभियान में 100 प्रतिशत मतदान ला सुनिश्चित करके भाजपा अपन बर एक अच्छा परिणाम प्राप्त कर सकत हे। और ये प्रवास शुद्ध रूप से चुनाव कैसे जीता जाए, बूथ स्तर तक माइक्रो मैनेजमेंट हो, वर्तमान कांग्रेस सरकार के भ्रष्टाचार को नीचे तक परकोलेट करना और आदरणीय प्रधानमंत्री जी की गरीब कल्याण योजनाओं को प्रत्येक मतदाता तक पहुंचाना। 8 लाख फार्म घर घर जाकर के भरवाए, जो तीन किस्तें केंद्र सरकार के आ चुकी। फिर शराब घोटाला को उजागर किया, फिर गोठान को उजागर किया। हाँ, ये हो सकता है कि इंडिविजुअल कोई एक जिले का, दो जिले का हो रहा, भ्रष्टाचार को उजागर करने में, और ये एस्टेब्लिश हो चुका। और आज मुझे प्रसन्नता है कि कम से कम आप जैसे के लोगों के मन में भी आया कि भ्रष्टाचार है यहाँ। जिले में शांति है। हाँ, जिले में पता करेंगे जिले में क्यों है। नहीं, तो वो भी आएगा। भारतीय जनता पार्टी एक बड़ा परिवार बना है और हम गर्व से कहते हैं कि दुनिया की सबसे बड़ी पार्टी हमारी। तो स्वाभाविक रूप से जब प्रदेश में वायुमंडल बनता है, तो हर क्षेत्र में चार, पांच, छह हमारे दावेदार होते हैं और चार, पांच, छह दावेदारों में टिकट एक को मिलता है। भारतीय जनता पार्टी सिस्टम की पार्टी है और इसलिए जिसको भी कमल का फूल मिलेगा, पूरी ताकत से, अभी तक जो डिक्लेयर हुए हैं, जो मुझे समाचार है, सबकी ओर से मुझे राय मिल रही है, पहली बार इतने अच्छे टिकट डिक्लेयर हुए और अच्छा रिजल्ट इसमें देने वाले हैं। टिकट वितरण के सवाल ऊपर ओम प्रकाश माथुर के कहना रहिस हे कि जीतने वाला प्रत्याशी ला फेर टिकट दे जाही। हालांकि हर जगह जीतने वाला प्रत्याशी ला टिकट मिलना जरूरी नइ हे, काबर कि पार्टी के नियम के मुताबिक नवा चेहरा ला घलो आगू बढ़ाना हे। उनकर कहना रहिस हे कि चुनाव में युवा मतदाता बहुत बड़े भूमिका निभा सकत हे, काबर कि उही ह पहली घाव अपन मताधिकार के प्रयोग करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।